अब उन्हें लड़की और उठाओ उन्हें लड़की किया मारो मटकोर और लड़का किया कथा मटकोर। लड़की खाती मारो छवाला लड़का खाती हरीश कराला उन्हें लड़की खाती जानतर का होला। अरे उतारता चैतावाई बाबा चढ़ल पैसा उतारता चैतावाई बाबा बना पैसी कटी है बाबा हरिहारा चारू बसवा गोरी है बाबा चारू चारू को चारू बसवा गोरी है बाबा चारू चारू को एक बसवा गोरी है बाबा दे दिया के भी। जब लड़की खाती मारे छवा जला लड़का खाती आंगन में हरीश कला जला। अब दोनों दल के हमार माता बहन बेटी का करेली। अरे के कारा दुआरा बाजन एक बाजे बाजे आएला छो मासहे। अरे विजय जी के दुआरा बाजना एक बाजे बाजे आएला छो मासहे। अरे बलिरामा जी के दुआरा बाजना एक बाजे बाजे आएला छो मासहे। अरे बजाओ रे भैया बजाओ सहानाई बजाओ नहीं बजाएगो नहीं बजाएगो नहीं बजाइयो गो है मैं जो कुछ लिया कहीं का मनर पुजाई देती सबे अतने भाखाड़ा से लो अलेड़ी के तेल इनका मांगी पर तनी टिक दिलो इनकरा के दे दिलो दक्षिणावा इनकर मलकिनी के धक टिक दिलो चार दो चार ना पैसा दी चाचा मनर बजाई में ठनले पड़े दी का के पौनी पसारी हम पौनी पसारी ई है हमनी के ना दिले। जबकि पौनी पसारी के खूब इज्जत करे के चाहिए। पवनी जब पाई ना पवनी तरा और प्रचार खूब पसार दी पौनी पसारी रौरा नाम के पसार दी मिल गए माटी कोड़े जाला लो। अब माता बन जाके खेत में माटी कोड़े ला लो काहे खेत में माटी काहे कोड़े पागल हलो काहे कोड़े के कारण बा राजा जनक जी उनका नगर में 12 बरस पानी लगातार ना भइल जन की आज समय देखी आ गइल बा 12 बरस पानी ना भइल बाबू मेन के बड़ा कहां कोइला हो ओए बड़ा दूर बोलो तरी यार 12 बरस जब पानी ना भइल अब प्रजा लो त्राहिमाम करे लागल कि राजा हमने के भोजन के न चली। आकाशवाणी भइल कि ही राजा जनक जब तक ले रहुआ दोनों प्राणी सोना के हर जलाइब ना तले बारिश होके की संभावना नहीं है। जब सोना के हर राजा रानी चलवले कुदारी हर तो जमीनिया में गो कालसा गाड़ रहे कालसा वही कालसवा में जाके हारवा लाग गई ओकरा के हमनी कहले फार
लेकिन ओकर शुद्ध नाम शीत। उत्तर प्रदेश में शीत कहल जाला। उहे शीत जाके घाड़ा में लागल तो में से लड़की निकली सीता। तो हमने के घर के माई बहलो जाके माटी कोड़ेला ये हमरो सीता खाने को बेटी मिल जाए। अब माता बहलो माटी कोड़ के जब लौटेला दरवाजा पर पंडित जी बैठल बानी। ए अर्जुन जी बबुआ का हल्दी चढ़वा कहे कि अभी हमरा 272 जगह जाए के बा। अब इन्हें बबुआ के हल्दी चढ़े लगल आंगन में। अब माता बहलो गावे लागल किसने के दुल्हा केने कनी है दुल्हा ए दुल्हा हमार केने कनी है बैठल बड़े होते 500 रुपया कमा के देले बानी भागी मत। अरे ओका पैनामा कर नहीं तिलक भइल जाऊ त बियाह होई दूसरा के नहीं हेल किसने के कटोरिया में बढ़ जाए काचा हरदिया सोने के कटोरिया में काचा हरदिया नाव ने आंगन वाली हले खा रहे आए नाव ने आंगन वाली हले खा आए रच रच हरा दिला जाइए गिरी बाबा रची रची हारा दिला गाइए बाबा मोर दुल्हा बाले सुकावा रहे आए मोरा आही पलाय साना दुल्हा पाता रहुआ बनवाए सोना दुल्हा फुलवा साना सुकावा रहे आए सुरवाया सोना सुखावा अरे हमारा हो नाए नाए देवी लिहा लिहा दिया चढ़ा हमारा होए जाए ना हो देवी निहा निहा दिया जा अरे चेला हो दया शंकर चेला लिहा लिहा दिया चढ़ा अरे तेरा हो तेरा निहा निहा दिया जा ए हरादी तू सदा बागुनवाया कर देहुना सुरतिया बना जब हरदी चढ़ जाला तब भिनसारा पितर ने ताला पितर ई पीतर के हाजी ई पीतर के हा तारा खानदान में जे आके भीतर चढ़ गई अच्छा तू मर जेबा नु तब पितरे हो जइबो रउआ बादे नु हमरा सवास होई तब नु काहे रउआ बिलार खोइले बनी का अरे हमारा मोरे के ही भारा भाकता अरे हम उहे वाला हई जे हम महादेव के भक्त हई ना अमर हो के तो 100 बरिस में दागियो न लागी कतना पे आ सैले गइले हां जी वही जीवा हां कतना भई सैली गइली खूटा वही जीवा हां आ कतना जो थोड़ा तनी हां हर दी चाय में हमर बाबू 100 रुपए दल बने चाची भी हमार हती चाहई में बहुत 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 चाची प्रणाम बेटा आप तो सबे बनो रहू नहीं हर ससुरा सबे बनो रहू वाह वाह जब भीतर नेता जाला हां जी तब सवेरे कोहरवत के भात बनी आ तब दुला के खिया के नहवा जाए अरे के कार पोखरा खोना वाला घाट बनावल अब
दशरथ जी के पोखरा खोरा वाला अब कोशिला रानी के अरे माई बड़े बड़े बुना पर तू है रे माई अरे माई की कर बबुआ भी ना तू है रे माई अरे माई के कर बबुआ भी ना तू है रे माई पूरा साबुन लगाओ भीतरी ले साबुन लगाओ हां ओइजी ले साबुन लगाओ हाले यहाँ ले हम हौरी बता ली अरे भाई बड़े बड़े अरे भाई की कर बबुआ भी ना तू है रे माई अरे माई के अरे माई कोशिला रानी के बबुआ भी ना तू है रे माई खड़ा हो जाए अब 1 मिनट खातिर और माई बने आहा ओरिजिनल और माई ना बने काहे ना तर और भौजी ताड़ी पानी पी गई है हां अपना धंधा लगी है पिठिया में जाली माई बने जाली हां राई जवाई राई जवाई देखी है केहू नजरो ना लावे दुल्हावा के केहू नजरो ना लावे ढकनी पल्ला धकेल जाए ई ढकना फोड़ दो हां ना तो दुल्हन लगी फोड़े तारा के एकरा बाद मुंह कटाला आ चौका पर बैठाओल जाला एकरा बाद मुंह कटाला आ चौका पर बैठावल जाला ए हो में की बहिना जो है कि भैया आइल बाड़े कि भैया भाऊजी के अरे छपारा में कपारा भैया हमारो अरे मामा तो हमन में हर मऊगा में हरिया छोड़ के ना आम के पतई हम ही कटा रखे दो राम जी का मामा हम ही बन जाए 5 मिनट काटो काटो चबाना चबा कुछ तो नहीं का होता है कुछ 5 गो आम के पल्लू के डंटी 5 गो आम के पल्लू के डंटी भगना काटे ले अपना माई के हाथ पर थूक देले आ मामा पनिए के संगे बहिन के पिया देले धन हरी माई इहे महतारी इमली घोट के आ यही जी नहचू चुपली होला ना आ तो रात के निकल जल बैंड बाजा पहले दुल्हा के जामा जोड़ा पहिराओ चला दुल्हा जी खड़ा हो जा दुल्हा के पहले जामा जोड़ा पहिराओ अंडर बियर लौकता ससुराली में जाए कोनो घींच घांच दी सोझे कर फिल्म में शूटिंग होके लगे पहिराओ चले के बियाह करे हम मन हरिहर कलो सुहाना
रेडी हो जाओ। रेडी। नचनिया फजनिया हाँ बजनिया सजनिया। हाँ एलाउंसर फेलाउंसर हमनी के लवांड। ओ सिंहा वाले 11 को के बना देने अकेले काहे बने रे। हई सब तो उहे नु हवा शायद है। अच्छा तोहरे खानदानवा हई सब जितना बड़े सब सब आई ओ मेरा वो तो बनी। हट हट एमे के हम मालिक है। अच्छा तहनी का रखले बनी अपने पढ़ पर। हां अबे बाजा बाजी अब रात चली तो नची हो। वाह रेडी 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 1 2 कटिंग कर माई बने। हां हां परछाउन करे के बाद वाह बनारसी साड़ी तेरी अरे धन ह राजा राम भाई बो गोड़ लागतानी। हेलो बजा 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 बजा। माने का होला यह महतारी अंतिम छाती धरावेली। हाँ अब माई के अपने जीवन याद पर जला। ये बाबू बड़ी गरीबी में फुसले बने हाँ हाँ बनिहारी के फुसले बने। हाँ बियाह हो जाए तो हमरे के मत भूलियो। हाँ एक बेर औरी पी लेना तो हम बिसूख जाए। वाह मौसम ठीक होत बा ना। हाँ सारा खेत में का पानी चट गइल बा। अभी यो लेयर खत्म होई। एक बार पिए के बाद पी लो। हैं एक बार पी लो घिच घिच के जोने बातों ने पी लो। ए हमू पीएम आई बताओ जेकर शादी हो तो करे के पिया के बूढ़वन के पिया एंग लइकवा के पिया तने पेट पोछानवा ओकर बाप जी छलिया गेल हम पी अब तीनों का तीनों धारा के बजा दे का करबो दुल्हन के एक हरी लोग दुल्हन अपना बियाह में नाचता। दुल्हन नाचता तनी दुल्हन डांस मारे के बाद तनी नाचे के बाद भगवान रउआ बन गइल बानी। अरे ई कौन बाजा हो जी तारा खानदान का हो आई कौन बस फोर बजावता धक सिंह में घुसार आई है देखी 37 स्वरूपा
एगो लक्ष्मी की तरफ से ही पुरस्कार मिलल। सदा सुहागन बन रही, नहीं हर ससुरा सबे राजा बन के राज करू। जब बारात द्वार पर बैठे, अरे हमनी के परछावन और छावन ना वही का महाराज बजनिया के। अच्छा तहनी एगो हवा के ये बजा कर एगो तक केहू आवत नहीं के महाराज। इहो ठीक है कहता रहे। ए अमजद जकार्ता मालिक लिया ही हमनी के परछावन। आइदे हे बजनिया के कुछ दी। ई सब रमतुल्लाहवा के खानदान हो सब। आई सब पीर मोहम्मद के अब मुजहिदा। अच्छा आई पीर मोहम्मद हम, अयोजीर हम, अच्छा आई अकबर हम, आई जमालू हो, आई नसरुल्लाह। देखता आई लालू तो सब जन बांट ले। शर्मा जी तू बांट दे, बेईमान हो सब भजनी अपना अपना घर भाग जिए सो। अब तू का ताकत रो कोने को छीन बका। बढ़ जाए बढ़ जाए। जब दरवाजा पर बारात लागे लड़ुगलो देखले बानी। हां यही जी छोटकी लड़कियां गावेली सब। पापा समाधि मिलना रौरा करुणा समाधिया से मीनाती सिराया जुनावाई जे सिरा को बहुना नावाले से हो बेटी नवाई। बेटी हो सिया जानकी बेटी तने नेक हो पहले के। एकरा बाद दुल्हा चले समियाना में, लड़की के घर से हजाम धूर्छक के पानी ले जाला और से लड़किया के नहवान के कपड़ा आवेला। अब 5 भाई ने से आंगिया बीजे ले जाले दौरा में। अच्छा बीड़ी सिगरेट रुपया पैसा धोती सब धोके एगो लोटा रहेला खाली पहिले। और लोटवा के गामछा से तोप दियाला। एगो बारात में से लइका खड़ा हो मुड़ी पर ओढ़ ली। अब पूछी जे कच्ची ह कि पक्की, तो कच्ची हो के चाहे पक्की। आई अब एबरा कच्ची पक्की के पूछता ना है ए बरा आगे आ जाता को जब बारात के लोग गांव में पहुंच जाता समियाना में केहू नहीं खे। दूल्हा चल गए बा माड़ो में, समधी जी उठ के चल गए बड़े दुआर पर। एने ऑर्केस्ट्रा वाला के कपार फाट गइल बा, दुगो मढ़ावरा पुरु बड़े सो, माइक वाला के साउंड लेके भाग गइल बड़े सो। अब महफिल में कुकुर घूमता रह 9 बजे कुकुर घूमता आ ले जाके आगे लोग धो देता। आ केहू बा होइए ना आगे देखे वाला तले को कुकुर निकलता। कच्ची है कि पक्की है, कच्ची है कि पक्की। तले ओकर पिलिया जाके कहते खोई बात खा चल। ऑर्केस्ट्रा लमर गले 14 पोछिया शुरू कर दिया।